नहीं बेचा। अही में हवे का हो? और दिया क्या से? हल्ला बंद करा ना। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज लाइव में अपन के स्वागत हे। अब जल्दी जल्दी आवा लाइव में, जुड़ा, कमेंट करा भाई। आओ मत बैठो, आओ। का हो गइस? हेलो राहुल भाई, स्वागत हे लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? का करत हस? सब बने बने, ते बता। हमन भी सब बढ़िया बढ़िया हन भाई। अउ बता, तोर खाना पीना हो गइस? हाँ दीदी, हो गे। का सब्जी खाए हस? चल दिस खुशी। चल दिस खुशी कहे हम। अउ बतावा। का बात हो दीदी? हाय? होथे पूजा अभी। पूजा करत हे। तोर बेटी के आयुष्मान कार्ड बने? हाँ, हाँ, नहीं बने। त मोर बेटी थी, हाँ, नहीं है। लौकी, बढ़िया सब्जी हे। अउ घर में सब बढ़िया था? सही में लौकी। आज मौसम कैसे है वहाँ? यहाँ 10 बजे पानी गिरत रहिसे भाई, अब अभी मौसम बदली छाए हे भाई। अउ तुम्हार तरफ बता, कैसे मौसम? ए, 12 किलो या 12.50। ओकरो ज्यादा हे त। लौकी बढ़िया नहीं, बेकार सब्जी हरे। ओकरो ज्यादा सही। तो देख, तोला भिंडी भी आँखी फुट्टे नहीं सुहाय, लौकी भी नहीं खास। त का का खाथस ते, तेला बता। का सब्जी ल खाथस ते? यही 13 या 12.5 ले। नहीं मिले हे ना। बताओ, का बताओं भाई, तहीं बता डर। का सब्जी तोला बने लगथे, तेला बता तो। आधा ले ज्यादा सब्जी तो तैं खाबे नहीं करस। घर म अति नौटंकी करत होबे तैं, हाँ? एमा नहीं खाओ, ओमा नहीं खाओ, है ना? अउ बतावा भाई, कमेंट करा। हाँ? काकर में गोठियात हस? सब कोई तीर। बोहार भाजी, लाखड़ी भाजी, चुनचुनिया भाजी, ये मस्त लगथे मोला। भेजे हे का? अही भाजी मन बने लगथे। हाँ, ये भाजी तो अच्छा हे, हाँ। मतलब तोला भाजी पसंद हे, है ना? अउ बतावा, नंदनी दीदी अभी लाइव, कल लाइव आ रहिसे, पता हे तोला? रात को आइसे थोड़ा से, तहना बंद कर दिसे। हाँ। अउ बता, कौन नोनी हरे बाजू में? मोर भांची हे भाई। हाँ, नोनी हे, तो हम नहीं जाना था। ओ लाइव आथे सिर्फ 2 मिनट बर। हाँ, आइसे, त फिर मोर में नोटिफिकेशन आइसे, ओकर बाद ना मैं हाँ खोल के देखेंव, फिर बस प्रेम भैया बस गे रहिसे, ओकर बाद या कमेंट करूँ कि जैसे वो करे हो तो हम बंद कर दिसे। हेलो पूजा बहन, स्वागत हे लाइव मा। शादी होए के बाद लौकी में स्वाद आही राहुल, अभी नहीं मिठाए। ओए, हाँ भाई। हेलो खूबचंद भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता, बता, अउ बता, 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 हाव, अउ बतावा, का का करत हा? हेलो राहुल, हेलो अनिल भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो राहुल भाई, जय जोहार दीदी, जय जोहार देवराज भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो जी, हेलो। हेलो चंद्र प्रकाश भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? काम कर रहा हूँ दीदी, बाय बाय। हाँ भाई, ले ठीक है, काम करत हस त ठीक है, जा। पूजा दीदी, शादी के बाद सब खाए ला पड़थे। बता पूजा, शादी के बाद सब खाए ला पड़ही राहुल भाई ला, है ना? बाद में आओ। हाँ भाई, ठीक है देवराज भाई, बाद में आबे, अभी ले ठीक है, काम कर। कति चल देस पूजा? हाँसत हे पूजा तो। शादी के बाद गाना गाहूँ। अच्छा, बने करबे। हेलो अंशुमन भाई, स्वागत है लाइव मा भाभी जी। अउ भाई अंशुमन भाई, बहुत दिन बाद दर्शन दिए अपन, कहाँ रहे तैं अतका दिन से? शादी करके फंस गए यार, अच्छा खासा था कुंवारा। ये बात तो सही है भाई, शादी करे यानी फांदा में फंसे तैं तो। हेलो अरुण भाई, स्वागत है लाइव मा। मैं पूजा ला तोर बैंड बजाई ही राहुल, शादी के बाद गाना भूल जाबे। कैसे राहुल भाई? अभी सगाई होने वाला है भाई राहुल भाई के। मैं गांव आए हूँ जी। अच्छा, कौन गांव के हस भाई? मतलब कौन गांव के हस? हेलो अजय भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? जय जोहार रेखा दीदी, जय जोहार अजय भाई। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गिस? प्रियांशु, अब मैं कैसे करा दीदी? अभी से चालू करे हैं, मतलब अब ना। पूजा जी राम राम, पूजा मैम तोला राम राम बोलत हे। मोर तो जी पूजा, अच्छा। हाय, हाय नंदनी बहन, स्वागत है लाइव मा। बता तो पूजा हो गिस ओ? अंशुमन हमला तो भूल गए। ठीक हो? हाँ दीदी, और खाना पीना दोनों हो गए। बढ़िया है भाई। नी वो, वाह, बता। आप मन कहाँ से हो रेखा दीदी? मैं, अजय भाई, हमन ना बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। अरुण भाई, तोर लइका ना काबर रोवत? हाँ भाई, मैं ओला चुप करात हूँ जब तक ना तुमन शीतल दीदी से बात करा, ठीक है? सिर्फ हाँ कमेंट के जवाब मिलही ना। देव ला देख के पकड़ ले। ये देखो ना, वो अभी चालू, 10 मिनट में चालू करे। हाँ, अभी करे। ता कहाँ चल दे रही था? मैं वो पूजा करत हे, तेन में रहे हूँ। सीजी स्टार नंदिनी दीदी जय जोहार कहथे पूजा। शीतल दीदी बात करी भाई, बात करा, कोई भागिहा मत। कैसे रोवत हे भांचा ह? सो के उठिस त रोवत हे। अउ बतावा भाई, ए कैसे होगे चुप? शीतल दीदी और राहुल भाई मन ह मोर चेहरा म ना एकदम कीड़ा मन ह ना धान लुवत रहे त रेंगे हे, त एकदम कैसे हो गए हे चेहरा मोर, त मैं नहीं दिखावत हूँ। शीतल दीदी जय जोहार, जय जोहार अजय भाई। लाइव ला लाइक करो, सब्सक्राइब करो भाई जल्दी जल्दी। और सब बढ़िया बढ़िया राहुल भाई, अजय भाई। और बतावा का हाल चाल? आज तो बांधे ल बोझा गे रेहेन त पूरा पानी गिरत हे हमर तरफ भाई। ये दे हमर तरफ के तालाब, हमर घरेच में हे। अउ एहा भवन। कोन डॉक्टर के जानकारी दी कर जाना दीदी। गे आरिस भाई, घर म आरिस ना, त सुई लगा के हे, अउ ना बहुत चेहरा म दर्द हे। अब दिखात हव, थोड़ा से दिखात हव मैं अपन चेहरा म। ए दे पूरा कीड़ा ह रेंग दिए हे, ए दे। ए तरफ ले पूरा रेंगे हे ना, त ऐसे, ऐसे, ऐसे पूरा चेहरा म रेंगे हे, ए तरफ रेंगे हे, ए तरफ। अउ मोला पता भी नहीं चलिस हे, धान लुवत रहिन त। हाँ, ठीक हो, आप कैसे हो दीदी? सब बढ़िया है भाई, लेकिन मोर चेहरा म ना पूरा कीड़ा हे, रेंग दे, सोए रहे दवाई लगा के। देखत हस ए दे चेहरा म, ए दे राहुल भाई, ए दे पूरा कीड़ा हे, ए दे रेंगे, एहू तरफ रेंगे, ऐसे के। का बताओ, ऐसे लगत हे, बहुत दर्द हे चेहरा म। सो के उठे हव, रेखा ह बताइस त। लाइव ला लाइक करो, सब्सक्राइब करो भाई, जल्दी जल्दी कमेंट करो। बोलिहा मत आ, कैसे जड़ंग बड़ंग ह, कि मैं उठे हूँ, दवाई लगा रही चेहरा म त। बहुत दर्द हे, बतावा आप मन, मैं का करव एमा। सुई बस लगे हे, इन्फेक्शन हे करके। एक कीड़ा हरे दीदी, देखस। नहीं पता भाई, मोला पतेच नहीं हे, ओहा रेंगे हे तेन ह। वो तो बोलिस इन्फेक्शन हे कहिके, कुछ नहीं दिस हे, सुई बस ला नस म लगाइस हे, तहाँ नहीं ओकरिस हे, कुछ नहीं दिस हे। राहुल भाई बता। मिनिस्टर, हेलो मिनिस्टर, हाय मेरी रेखा, तुम लाइव ला लाइक करो भाई, सब्सक्राइब करो। कहाँ चले गए राहुल भाई? कमेंट करो। दिखाइए नहीं देते, कैसे करत हे राहुल भाई? बतावा आप मन हा, कोई जानत हो त एमा का लगाओ? अनिल कुमार साहू, हाय जी भाभी, हाय अनिल भाई, सब बढ़िया बढ़िया, बहुत दिन बाद आए हस। चेहरा में कुछ बांध के जा, अकबकासी लगथे, इतना ले बांधबे ना त एकदम बहुत गर्मी रहिथे धान के अउ जमीन के ना, बहुत भभकथे त एकदम अकबकासी लगथे। त बस सिर बस ले अइसे बांधे रहिथन ना, पता नहीं का होइस हे। अउ कल के तहाँ सुबह उठत पूरा सूजन हो गिस हे चेहरा मोर। जेला पता होही तेन कमेंट म बताहा भाई दवाई। देख ना, गर्मी में जाके मने चला जाबे नहीं, बने नहीं भाई। हाय अमित भाई, हेलो, एक बार दे। हाँ राहुल भाई, जो गलत कमेंट करही राहुल भाई, ओला डिलीट करत जा। देख ना कितना ओखर बहन उहन नहीं का, एकदम से गंदा गंदा कमेंट करथे। सब्सक्राइब, लाइव ला लाइक कर दे अनिल भाई। मेडिकल ले ठीक होए वाले क्रीम ले ले। हाँ भाई, बोलही डॉक्टर ह तभी तो लिहूँ भाई, वो तो बोलबे नहीं करिस, सुई लगा के चले गिस। फिर शाम के बुलाहूँ ना, तब फिर बोलहूँ। भावना साहू, हाय भावना साहू, जय जोहार दीदी, जय जोहार भावना बहिनी। अउ सब बढ़िया बढ़िया भावना, का साग खाए हस? राहुल भाई का बोलत हे भावना, देख तो। सब कोई मस्त भाई बहन जैसे मस्त मस्त कमेंट करे करा भाई। देख तो भाई। अउ भावना बहिनी सब बढ़िया बढ़िया। का सब्जी खाए हस, का सब्जी खाए हस राहुल भाई? बोलिहा मत भाई, कइसना दिखत हस कहिके। मैं ना आत नहीं रही लाइव में, लेकिन अनिता बोलिस ना, रेखा बोलिस ना, आन दीदी बैठ ना थोड़ा से, कहिस आए हूँ। मोर चेहरा के मारे मैं आत नहीं रही हूँ, कतना दर्द हे मैं बतावा। हाँ, बहुत दर्द हे स्किन में ना। हाँ भाई, बहुत बढ़िया। हमर इहाँ काय बताओ, करेला अउ दाल छोटे वाली ह बना रहिस हे, हमन खेत के। आज नहीं गे हम, है ना, सुई लगवाए हन त। ठीक है। अउ सुनावा, कोचा ही खाए हो दीदी, अउ तेहा? मैं हा करेला तले रहिस हे छोटकी हा, अउ दाल बनाए रहिस ना, त ओही ला खाए हन। मैं करेला सब्जी नहीं खाऊँ, गर्मी कर दी, इन्फेक्शन करे ना, त गर्मी कर दी कि मैं नहीं खाए हूँ। अउ बतावा, लाइव ला लाइक करो भाई, सब्सक्राइब करो जल्दी जल्दी। भावना लाइक कर। सब कोई कहाँ चले गया? कमेंट करो ना भाई, कमेंट करो, कमेंट। दीदी बर्फ में सेकाई कर, ठीक हो जाई। हाँ, सही में। हाँ, आज करहूँ त फिर, ठीक है, जमाहूँ। लाइक कर दिए। हाँ दीदी। क्यूट बॉय सागर भाई, हेलो भाई, हेलो। भावना, राहुल भाई का बोलत हे भावना? हो बतावा। Thank you like करे बा भाई, क्यूट भाई। PLN gaming, sad he, sad he. Thank you, thank you like करे बर। लाइक करो भाई, लाइक। कैसे हो बेबी? बढ़िया हूँ भाई। कि नहीं? Thank you भाई, डिलीट करे बर, वेरी गुड। एक झन हमर भाई राहुल भाई कितना अच्छा हे, इतना अच्छा हे भाई ह, अउ ई मन ला समझदारी नहीं हे कि जो गलत कमेंट बोलथे राहुल भाई फट से कर, बहुत अच्छा करे भाई। अउ बता राहुल भाई, भावना बहन। इतना भाजी। लाइक, अजय भाई लाइक कर। आप मन के तबीयत के ख्याल रखो शीतल दीदी। हाँ भाई, रखे हैं, हाँ। वही बस प्रॉब्लम है, जो कीड़ा रेंगिस त मोला पता नहीं चलिस हे ना, तो ठीक हाँ। हेलो राकेश भाई, हेलो, हेलो दीदी, हेलो, हेलो राकेश भाई, लाइव ला लाइक कर दे भाई। राकेश भाई, दीदी एक बार बर्फ में सेकाई करके देखबे, ठीक हो जाही। हाँ, नहीं करे, हाँ, आज करहूँ। ए भांची, रोशनी, रोशनी वो, ए रोशनी, लाइक डन। Thank you भाई। मैं ह ए अजय भाई लाइव म नहीं आथव, बिलासपुर म भी रहिथन त दोनों झन लाइव चलाथव, घर म रहिथे त देर म आथव मैं ह अपन घर से। अउ इहाँ ना ससुराल म आयन त सब एक साथ हमन एके घर म भी आथव लाइव। पूछ ले राहुल भाई ला, हन भाई। तोर भावना कहाँ चल दिस? भावना आ जाबो बहन, मोर राहुल भाई ला अकेला मत छोड़। कमेंट कर भावना। हाँ, जब लाइव जुड़े तभी। Thank you भाई। सैड ही, सैड ही, सैड ही। हाय रोहित भाई, लाइक करे बर thank you Rohit भाई। रेंगा और आप मन बहन हो? नहीं, देरानी जेठानी हूँ, मैं जेठानी हूँ, मोर देरानी हवय, दोनों झन देरानी जेठानी हूँ। सिंदूर उंदूर कुछ नहीं लगाए हूँ, सॉरी ना, बाल ल धो के तो नहीं लगाए हूँ। दीदी बिलासपुर कब जाहूँ? देख ना भाई, धान ह होच नहीं, लुआच नहीं, ऐसे लगत हे कि मत जातिस खेत। खेत जाए के मन नहीं लगत हे, बहुत गर्मी हे इहाँ। लेकिन जाबे नहीं तब बने नहीं, का करबे? बिलासपुर भग जते वैसे लगत हे मोला, एक भी मन नहीं करत हे इहाँ रहे के। एखर ले बहुत गर्मी हे ना, चले जात। देख हमर घर बनवा दिखत, रेल के डिब्बा हे पूरा परछी, वाह, लास्ट बारी निकल गई। अभी तक लुआत रहिस हे, वो का बोलथे, रीपर आ रहिस ना, वो भी ह चले गिस हे, नहीं लुइस हे, दो तीन ठो खेत ला, चार ठो खेत ला छोड़ के चले गिस हे। ओला दो ठो ला लुए हन, बांधे हन, लाए हन, अब तीन ठो हाउ खड़े हे बड़े बड़े, ओला लुए बर बोले थे, त एमा मन नहीं करत, हिम्मत नहीं होथे। देख ना चेहरा कैसे हो गे इन्फेक्शन, गर्मी में कभी काम नहीं करे रहिन, घरेच में रहत रहिन। ज्योति साहू आप मन के देवरानी हवे का? हाँ अजय भाई, ज्योति साहू ना हमर कका ससुर के ना ओखर बहू एवय, त हमर देरानी चे, मस्त मानथन एक साथ। कहीं कुछ काम धाम होथे ना त मस्त एक साथ आना जाना रहिथे, एक साथ रहिथन। अउ जब ले ना यूट्यूब खोले हेवय, लाइव चलाए हेवय, तब ले अभी मुलाकात नहीं होए हे, एको बार मुलाकात नहीं होए हे। ओह मुंगेली में रहिथे। हव, तें ले बात कर मोर से। राहुल भाई, बात कर। हर घर 7-17 एकड़ डिसमिल के पूरा लुआ गे। त हार्वेस्टर आइस ना भाई राहुल, त तीन ठी बस ल लू के चले गिस ना, हमर चार पाँच ठो, छे ठो खेत ला छोड़ के चले गिस हे कि कच्चा हे, के लुवत नहीं बनत हे, वो तमाशा करत हे बस। ओकरे नाम से तो हमला टाइम होवत हे ना, तब ले हम मन चल देते ना, गंजाए हे धान ह। अभी धान हमर सब रखा हे, अभी कटाए नहीं हे, अभी थ्रेसर बुलाबो। नो, नो, नहीं, नो, नहीं। अजय भाई, ज्योति साहू के लाइव म रोज जुड़थव, ज्योति दीदी के लाइव म आप मन के आईडी देखे हव। हाँ भाई, हाँ। राहुल भाई बोलत भावना, तनी दे 100 देवत हे। नहीं, मत दे। एक बार काला दे रहे, तनु दिए रहे का ना राहुल भाई? तनु दिए रहे, बात करथा तनु से? हैं? बात करथा कि नहीं करा? देखथस भावना ला, हव, का खाथे? पीछे कैमरा करके बात करबे कहिके रेखा दे के गइस हे, त मोला अच्छा नहीं लगिस ना, पीछे कैमरा म कैसे भूत असन बात करूँ तुम्हर संग कहिके। सामने कैमरा करे, मैं बोले हूँ, "रेखा, सामने में नहीं आवो, मोर चेहरा एकदम खराब हो गए हे।" ऐसे कहिके त हवले, "ठीक है, पीछे कैमरा करके बात कर, मैं ह प्यांसू सुता के आत हूँ," कहिके गइस हे बा। तो मोर मन नहीं लगिस हे ना, कैसे भाई मन संग बात करूँ पीछे कैमरा करके, तो सामने करे हूँ। अच्छा नहीं लगा है ना, जब तक देख के बात नहीं करबे तब तक अच्छा नहीं। जय श्री राम लोकेश साहू, जय श्री राम, जय श्री राम। लाइव ला लाइक कर भाई, और जो नया हो सब्सक्राइब करो भाई, जल्दी जल्दी लाइक। आठे लाइक हे, इतना टाइम हो गए, 25 मिनट में आठ लाइक हमला दिए हवा ना, सब कोई करे करा ना भाई लाइक। इतना मेहनत लगत हे, दोपहर के 11 बजे धान लू के आथन, फिर मंझनिया भर लाइव चलाथन, हमला एक कनिक टाइम नहीं मिले, ओखर बावजूद हमार मजबूरी नहीं समझा तुमन, है ना। लाइक करे करा भाई, लोकेश भाई लाइक कर दे भाई। भावना, आज तबीयत ठीक हे यार, अच्छा नहीं लगत हे मोला। का हो गे भावना? मोला भी नहीं लगत हे ठीक। तुमन घर में नहाथव का तरिया जाथव? घर में नहाथन भाई, जैसे लाइट गोल रहिथे ना, त एदे पास में तो हे, एदे हमर घर में बैठे हन। अब एदे तरैया हे भाई, एदे पचरी, एदे तालाब हे, एदे, अब एदे पचरी, त इहीच एदे, अब एदे घर, जस्ट एदे घर, है ना, कितना दूर हे, एकदम नजदीक हे भाई। तरैया पार में हमार घर हे बा। हाँ, तय करे हस अजय भाई लाइक, मोर पता हे। भावना जी लगवात हूँ। हाँ, हाँ, भावना बहन, लगवा बहन, आजकल के दिन जल्दी से डॉक्टर बुला। मैं सबेरे बुलाए रहे, लेकिन सुई लगा गे नस में, ओकर बाद फिर भी ठीक नहीं लगत हे। नहीं, मैं नहीं लगवाऊँ दादा, डर लगथे मोला बहुत। काला डर नहीं लगे, सब ला लगथे। अरे, जुड़े हर घर अउ तरिया। मस्त लगथे भाई, हमर घर अउ तरिया जुड़े हवय। पानी रहिथे ना, पूरा फुल भरे रहिथे, त मजा आथे तौरे म। जब आथन ना इहाँ रोपा लगाए बर सावन म, त फुल तौरथन। अरुण श्रीवास, हेलो अरुण श्रीवास, लाइव ला लाइक कर दे भाई, अरुण भाई। लइका ला रोवावत ह ओखर दाई। वट सावित्री पूजा करत गे हे का? नहीं रहा उपास। निषाद जी, राधे राधे जी। निषाद भाई, राधे राधे राधे। अउ निषाद भाई, लाइव ला लाइक करन भाई। अरुण श्रीवास, लाइक कर भाई। निषाद भाई, लाइक करना भाई, लाइक करो भाई दोनों झन। राहुल वर्मा, हाय, हाय राहुल वर्मा, लाइव ला लाइक कर दे भाई, लाइक करो ना भाई, लाइक नहीं करा तो टेंशन आवत हे। लाइक करो, देखना राहुल भाई, बोलना। तरिया में तो जोंक रथे ना, ओमे ही हे कि नहीं? हाँ, है, लेकिन देखे नहीं हन हमन ह। होही, मगर नहात नहाए नहीं देखे हन, अभी नहीं ही का। होही, लेकिन अंदर में होही, ओतका हमन उतरा नहीं पानी में। लाइक करो सभी लोग, लाइक करो भाई सभी लोग। Thank you, thank. देख रहा हो भाई, आप बोले हो ना, इतना अच्छा लाइक कर दी सब झन फटाफट। टेकू राम साहू, लाइक करो भाई, लाइक करो। हेलो टेकू राम साहू, thank you live में आए बर, बहुत बहुत धन्यवाद। हेलो हेलो, ये दादा देखत हस, दिखत हे नहीं राहुल भाई, मोर चेहरा तेला बता, दिखत हे? बहुत दर्द हे, छू मत कहत हे। दिखत हे, दिखत हे ना, लेकिन कैमरा के सामने मत आबे ले, पीछे से बात करबे कहत रहिस मोला, फिर भी से आगे हूँ। चल कुछ नहीं हुआ, सब तो भाई है, समझ जाए। ये दे, है ना, देह ज्यादा दर्द है, देह। अभी है। राहुल वर्मा यूट्यूब। लाइक करो भाई, टेकू राम साहू लाइक कर भाई, 12 लाइक हो जाही। और जल्दी जल्दी जुड़ो, कमेंट करो, कमेंट। और बताओ। Thank you Teku Ram Sahu भाई, लाइक करे बर बहुत बहुत धन्यवाद। नहीं सोइसे का? खाइसे बा? देखाए, वो जगह पूजा करत हे, तेला दिखाए करे। हाँ। मैं नहीं गे, हाँ भाई, उठे हम पूजा में देखे जहाँ कह के। भाई गे, कैसे कैसे मुँह कान दिखाते। बोला, वट सावित्री पूजा करे गे हे का? कहीं कौन भाई है पूछिस हे। हाय, दादा रे। ए हा, अरुण हा पूछिस हे, अरुण श्रीवास। रेमटी आवत हे। आ गया रेमटा नहीं तो। क्या? सुरता करे हस नहीं, देख तो भांचा क्या खान? ए हो रे, टेकूराम साहू देखत हस का, का भाई भेजे हे? कोन? माचिस उचिस। Thank you, thank you, thank you like करे बर। दूध, सब दूध ला जमा दिए? नहीं, हवय मेरा। हवय? हाँ, जा दे दे। नहीं जमा रहे, पिए नहीं आज लइका मन के। ओ पार देबे खुशी मन पार रस्सी नहीं रहिथे। ओ रस्सी में टंगे होही। जगवीर सिंह, हाय भैया, जगवीर भैया, लाइव ला लाइक कर दे भाई, जगवीर भैया। तेहू जी रेमटी कथस दीदी ला। रोनहा भांचा हो, रोवत हे दूध दे कहिके। ओए। ए ले। ले मैं लेके आके, चल बेटा, मोर संग मैं देहूँ दूध, चल। फेर शक्कर उक्कर नहीं है कहीं, हाँ ता। शक्कर नहीं है बेटा, हाँ? उसने पीबे? दूध। हाँ, चल मैं दूध डालहूँ, ए ले धर। दूध। हाँ, चल। चला, आ मोर में पाहूँ। रेंगत जाबे? अच्छा बात है, जा। लाबे, अरे, आई में लाबे। रेखा शीतल दीदी, मोर वीडियो पसंद आही त लाइक कमेंट करिहा। हाँ भाई, तोर यही आईडी हरे ना तोर? ए भाई, तैं ना अजय भाई, तैं ना हमर वीडियो में ना कमेंट कर देबे। हाँ, फिर वहाँ से मैं तोर आईडी पा जाहूँ। भावना वो रेमटी हरे, तेखर सेती बोलथों। अच्छा, हेलो रोहित भाई, स्वागत है लाइव में। साइड ही, हेलो। हाँ जी, बने हे। कौन हमन हनो? चलो, जान पानी लाओ। जान दीदी हे, शीतल दीदी। ओ का करत हे बा? ओ देखा बा, दूध भर गइस हे। जान हो। हाँ, हाँ, अउ बता भावना बहन, सब बढ़िया, बढ़िया? जा ना दीदी तो गइस हे। सच्ची गए? वही किचन में देख। रेखा, रेखा परेतिन, अच्छा, मैं परेतिन ना, रुक जा, मैं तोला परेतिन, परेतिन बन के देखाहूँ, हाँ। ए बेटा, मत ना। ये दादा, देख ना भावना बहन का का बोलत हे मोला। हेलो वैष्णवी बहन, स्वागत है लाइव मा। जय जोहार दी, जय जोहार वैष्णवी बहन। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो रोशन भाई, बड़े दीदी, वो दीदी चल दिस, बड़े दीदी हा, मैं छोटे हूँ, वो दीदी हा बड़े। नहीं हूँ दीदी, मैं हाँ अभी बढ़िया। का हो गए हे भावना बहन? क्या सब्जी खाए हो? मैं हर का सब्जी खाए हूँ? एक करेला सब्जी खाए हूँ, करेला। साइड ही, साइड ही। अउ बता राहुल भाई, राहुल वर्मा भाई, ते का का सब्जी खाए हा? हव दी, का का सब्जी खाए भाई? रेखा तोला शीतल दीदी बोलत रिहिस रात में झूपे बर जाथे करके, सही बात का? हाँ? नहीं भाई, जबरदस्ती के मत बोलता है मोला। हे भगवान। ये दे, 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 गिरा थे, पकड़। नहीं, वो अच्छा, तबीयत थोड़ा ठीक नहीं है। डॉक्टर का नहीं चल देता भावना बहन। सही बात हरे, नो है भाई, सही बात। हेलो राजन भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया, क्या कर रहे हो जी? कुछ नहीं भाई, बस एदे बैठे हैं, लाइव चलत हे ना। बता, सब बढ़िया बढ़िया, का करत है तुमन? हेलो निषाद जी, स्वागत है लाइव में। हमारे छत्तीसगढ़ के शान, हमारे दोनों भविष्य। राम राम जी, राम राम भैया, राम राम। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? बड़ी आलू, अच्छा बड़ी आलू खाए राहुल वर्मा भाई। भावना डॉक्टर घर ले चल राहुल भाई। हेलो अशोक भाई, स्वागत है लाइव में। हेलो रेखा, का हाल है? अशोक भाई, हम सब बढ़िया बढ़िया है ना, बताओ तुम सब बढ़िया बढ़िया? हेलो नीलम, स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? Good afternoon. पानी घुसर गे का, ए में कुल पानी घुसर गे। गुड आफ्टरनून, अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? डॉक्टर ला पूछे ना, राजा ला, तब मलहम लगाए पड़ी। हरीश नहीं आए, नहीं आए का वो? हरीश आथे बहन, लेकिन अभी नहीं आए वो। गुड नाइट रेखा। ए भाई, अतना जल्दी गुड नाइट मत बोल राहुल भाई, तैं हा। आज वट सावित्री उपवास नहीं हो क्या दीदी? हाँ रोशन भाई, मैं नहीं हूँ उपास, अभी मैं स्टार्ट नहीं करी हूँ, मैं सिर्फ करवा चौथ और तीजा हो बस। ए दे मोरो में हो, ए दे। फूले ना? हाँ, फूले। तो थोड़ी खुजली है, खजवाए। नो है, वैसने से। हाँ, लागे है तो है। वो फूले है, अब ये फूले नहीं ना, आने से दिखत है। एहू डहर हमारे दे। सब बने हैं। अउ बतावा, का का सब्जी खाया, खाना पीना हो गए? खाना हो गए दी। हाँ वैष्णवी बहन, हमर तो खाना हो गइस, हमन खेत गे रहेन, खेत ले आएन, फिर खाना पीना खा लिए हन, बैठे हन, पूजा करत हे। वो मेरा, हमारे ना जो बर पेड़ है ना, वही में आए सब कोई पूजा करे, तो वही जगह रहे हन हमन सब कोई। धान लुए आ। बनाए हवा, हवा सो भाई, बनाए हन, अच्छा लागिस हे कि नहीं? अभी आप मन के तरफ धान कटाई शुरू हो गए। हाँ भाई, ये गर्मी फसल धान ना लुआए ला शुरू हो गए, तो हमन वही काम करे ला अभी गाँव आए हन। और पता है अजय भाई, मैं और ज्योति बहन ना, हमन सबो कोई दे रंजित हन, पता है इसका? कौन? ज्योति बहन के बारे में? मैं? हाँ, वो काका से के बेटी है, बहू है, लेकिन एक जैसे कौन कीड़ा चाब दिस शीतल ला? कौन सा कीड़ा चाब दिस तोला? पता नहीं किस तक आवा। ए देखो नहीं हो? राहुल भाई थे। ठीक से है, मुँह लाता। देखे आज का के, मैं कहाँ देखूँ? देख, यहाँ ना साइकिल में। दे ना। टमाटर चटनी, वाह, बढ़िया खाए हे तुमन तो। हाँ। पीछू करे रे, कैसे लगत रही? वो ता सामने करके दिखा, देख तो करके तो अपने घर भाई मन तो है कि नहीं? मम्मी। हाँ। थोकन एक गिलास, सबके बर गिलास में। हाँ। बता देवा कि का करना। आधा ल दे दे, सब झन दे। दे, एक घर दे दे। थोर कन आऊ ही रे, चाय ऊपर रहन दे ना। मेरे को ऐसा लगता है दीदी, आप सब मत ना। उपवास सकती हो ही नहीं रह सकती। हमन उपास रहिथन भाई, लेकिन ना ए वाला नहीं रहे हन, अभी एको बार नहीं रहे हन वट सावित्री ला। तो राहुल भाई बहुत कम है करथे वो दीदी। हाँ? नहीं, एमा चंदा नहीं दिखे, वो दे बर पेड़ बस पूजा करथे। अभी पानी पीही। हाँ। हाँ बहिनी, मोर भाई ह त कमेंट करथे, बिचारी के मुंह कान फूल गए हवे। हाँ भाई, फूल गए हवय। बतावा के ना, कोई जाना तो है दवाई। एकर बर दवाई बतावा, कामा ठीक होही तेला। बिचारी के देखा कैसे हो गई दर्द म। काय बे? नहीं पता भाई, हमन नहीं जानत हन। हेलो कुलदीप भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो भाई, हेलो हेलो हेलो। चलो मैं जावत हूँ, ठीक है। रुक ना भावना बहन, मत जा, अतका जल्दी जात हस, रुक ना, मत जा। भिलाई। वाह, अच्छा। कौन गाँव के हरव, कहत हे कुलदीप भाई? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन भाई। दीदी, आप मन के गांव कहाँ है? हमर गांव ह कहाँ हेवय, एला तो हम ब्लॉग वीडियो में बताबो ना दीदी। अउ हमन ना सिर्फ अभी बिलासपुर छत्तीसगढ़ बस ला बताथन, बिलासपुर में रहिथन, तो गांव के नाम ला ना हमन ब्लॉग वीडियो में बताबो। बर्फ में राहुल साइकिल कहत हे, देख सेका का? बर्फ में सेक दीदी, कहत हे। सेक के देखबे। ठंडा ठंडा। एक बार बोल दे। ओ, पपीता दे ना। ओ, मैं आ, ओ, डाले ना। हाँ? ओ, तो मैं पूजा पाठ कर, देखा सब। दीदी, आप बिना बोले कितना घंटा रह सकते हो? मैं बिना बोले मैं एको कनिक नहीं रह सकूँ। मैं जब तक बोलूँ नहीं, तब तक मोला अच्छा लगे नहीं। अउ मैं बिना बोले नहीं रह सकूँ भाई, मैं अपन बात बतावत हूँ, मैं बिना बोले नहीं रह सकूँ ना। मैं कोकरो तीर ले ज्यादा टाइम से मैं गुस्सा भी नहीं हो सकूँ, काबर कि मैं बिना बोले रह नहीं सकूँ। हाँ, मैं हाँ रू। अच्छा जी, कुलदीप भाई। ले बाय। ए भाई रुक, मत जा राहुल भाई, रुक ते मत जा, अतना जल्दी भागबे तैं हा? अभी 1 घंटा होय नहीं है, भागत हस, का करबे जाके? तुम्हारी बात में एक कलम कॉन्फिडेंट है जो काफी अच्छा। सब कोई जानो में, सब कोई लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई, और नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, ठीक है। दीदी, आप मन लाइव रात के बजे आथो? भाई, हमन अभी गाँव आए हन ना, तो यहाँ लाइव नहीं चला पावन हमन रात को, काबर कि नेटवर्क नहीं रहे यहाँ। और वहाँ बिलासपुर में था ना, तो वहाँ रात को मैं 7-8 बजे आता हूँ लाइव। जा ना दे बुआ है, जा, जा ना। तो मैं ना रात को लाइव कोई कोई दिन आता हूँ, रोज नहीं आ सकूँ मैं। हाँ। सब बढ़िया बढ़िया दीदी। हाँ भाई, सब बढ़िया बढ़िया। हाँ, ले भाई, ठीक है। हाँ, मैं दीदी ल ना बताहूँ एकर बारे में, तो लगाही त ठीक। ठीक है, नीलम बहन, हाँ, ठीक है, मैं बता दूँ दीदी ल एकर बारे में, वो लगाही त, हाँ, हो जाही ना, ठीक है माँ। का का होत हे मोबाइल ह पूरा। सच कहूँ, तुमसे बात करके लगता है दिमाग दोनों सो गया है। लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई सब कोई, और नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, और कमेंट करा, कमेंट करके फिर, सॉरी, लाइव वीडियो लाइक करा। मेरे में भी फेस में हो गे रहिस। तो ठीक हो गइस, वही लगाए हस तो फिर। ए दीदी, दीदी, तुम सिर्फ खूबसूरत नहीं हो, बात करने के अंदाज दिल को छू जाता है। जय चंडी दरबार। अउ भाई स्वागत है लाइव में, अउ बता सब बढ़िया बढ़िया। का सब्जी खाए हस दीदी? मैं रोशन भाई, हमन करेला सब्जी खाए हन। जय जोहार दीदी, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़िन, जय जोहार एमबी भाई। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? का करत हवस? खाना पीना हो गइस? अउ बता नीलम, आज उपवास हवा? नहीं भाई अशोक भाई, हमन उपवास नहीं हन। सिंगापुर आना दीदी कभी घूमने। हाँ भाई, आबो ले, ठीक है, हाँ, आबो। आप बताओ, आप मन के तरफ मौसम कैसना है? बलौदा बाजार भाटापारा। हाँ, ठीक है, भाटापारा तो मैं आहूँ। हाँ, ले ठीक है, ठीक है दीदी, लाइव में चलत हूँ। हाँ भाई, ले ठीक है, बहुत बहुत धन्यवाद भाई, लाइव में आए बर और सपोर्ट करे बर। ऐसे सपोर्ट करत रहिबे ना। हॉस्पिटल में, अच्छा, हाँ, हॉस्पिटल में खुद रहे। हाँ बेटा, देहूँ। ए दीदी, ए दे दे, नीलम बहन ना बताइस वो, ए दे ठो दवाई। वही दवाई ला लगा ले बोले। हाँ, हाँ, ले ठीक है, हाँ, मैं इतना दीदी बताहूँ तो वो भी है, मेडिकल से मंगा के ले ली। हेलो रॉय भाई, हेलो, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? बहुत दिन बाद आए हस भाई लाइव में, का का करत ह? सब बढ़िया हो गए खाना पीना? का का सब्जी खाया भाई? हेलो संतोष भाई, स्वागत है लाइव में। बुआ हवत गे हे। आओ बताए मम्मी, SKY। Mummy, बुआ भाई, सब बढ़िया बढ़िया? मम्मी। हाँ, हाँ। बुआ पीछे नहाए लगी। आ गए। मम्मी, दे ना थोड़ा थोड़ा। कतेक करेला मिठाथे रोज, मोला एको नहीं मिठावे, मैं नहीं खाऊं, मोला करू लगथे, मोला करू लगथे भाई, मोला नहीं मिठावे करेला। हाँ, पानी गिरत है, पानी हाँ 10 बजे गिरिस हे भाई, 10 से, मतलब 9:30 से 10 तक, ओकर बाद पानी गिरबे नहीं करे, बंद कर दे। बस हवा गर्रा करत है, थोड़ा थोड़ा हवा करत है भाई, और हल्का हल्का धूप है भाई, और पानी वानी नहीं गिरत है। खाना हो गया भाभी जी? हाँ संतोष भैया, हमार खाना पीना हो गिस। अउ बतावा, तुम्हार खाना हो गिस? अउ का का सब्जी खाया, तेला बतावा तुमन। जाना। आ, रुक ना, मैं लाइव चला रही हूँ ना। मम्मी। हाँ। मैं ह मोबाइल देखो त अभी, अभी मैं ह दादी मन के घर में मैं मोबाइल देखत हूँ ना। त वही फोन आ गई। मीटिंग करने व्यस्त था। अच्छा भाई, तभे नहीं आते हैं लाइव में। ऐसे शादी में गए रहे तभे। हाँ बेटा, हाँ। मम्मी, मैं दादी मन के घर में गए हूँ। ये हाय। पैर में लपटा के तो तैं हा अतका टाइम सांप ओ जगह निकले रहिथे, का जरूरत तोला जाए के? भुरवा सांप है मम्मी। मम्मी, चल मुड़ा इसमें भाटा वाला जरूर चलाना। मम्मी। दे दीदी। हाँ भाई, हाँ, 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 बोल ना बेटा। तन मुँह चलाओ, नहा दे ना। कैसे हो? हमन बढ़िया हन जी, बताओ। हाँ बेटा। तन मुँह ओई चलाओ, नहा दे हो। हाँ। तन वहाँ अम्बे डूबे हो। हाँ। तन वहाँ वही सांप में धर ले से। मत जाबे तालाब अब। अब मोर हाथ ला नहीं छोड़ा पीछे। धान लुआ गे भाभी जी? धान नहीं लुआ हे भाई। हेलो राकेश भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? का करत हस? कुछ नहीं अमित भाई, ये दे बस बैठे हूँ, लाइव चलात हूँ। अउ बतावा तुमन, सब बढ़िया बढ़िया? तभे ला देख के लगथे। वही असली बात है, मम्मी, सादगी होथे। हाँ। तैं मुड़ी मत चढ़बे। चल उतर। लाइव वीडियो लाइक करा भाई, नया हमन चैनल ला सब्सक्राइब करा। बुआ। फ्यूचर कैमरा लगा है दीदी, 20 मिनट तक रख देना है। हाँ, ए दीदी, सुनथस के नहीं? ए देना, यह नीलम हा क्रीम बताइस हे, तेला लगाबे त ओही म ठीक हो जाही, ओखरो म हो रहिस हे वइसने। आ दिखात हूँ, आ ना दिखाहूँ त तो। मोर मुड़ ला ढाक ना रे। छाता ले। बताओ तो दीदी, का बताओं भाई, तहीं बता ना, खाना पीना होगिस, का सब्जी खाए हस आज? धोना है फिर, हाव, हाव, ठीक है। सब बने बने। हाँ अमित भाई, सब बने बने। और बता, तुम सब बने बने? चुपचाप रहिबे कि नहीं रे, कंझट लगा दे। बोल, बोल। तै भागे मिले, हमर वॉच टाइम घट जाथे तोर मारे। मैं नहीं जाऊँ। बाबू बढ़िया है, अच्छा है बाबू, बढ़िया है। कतका शैतान है तेन मोला पता है भाई। मम्मी। हाँ बेटा। मैं शैतान नहीं हूँ। चल निकल, जल्दी निकाल ना। आ बतावा भाई, कमेंट करा, कमेंट करा। हेलो मधु बहन, स्वागत है लाइव में। आ बता, सब बढ़िया बढ़िया? बिलासपुर में रहथा अउ धान लुए बर गाँव जाथा? हाव, हाव, यहाँ ना, मतलब अभी गर्मी के सीजन है ना, त का बोलथे, हार्वेस्टर हा, खेत हा हमर कच्चा है, अउ अगल बगल में जो खेत है ना, उखर धान हा अभी लुए के लायक नहीं होए हे, त हार्वेस्टर नहीं आ पाइस हे, अउ यहाँ बनिहार भी नहीं मिलत रहिस हे, तो हमन आए हवन लुए ला। मतलब ससुराल हरे भाई, हाँ, हमन बिलासपुर में रहिथन। तो ना ब्लॉग वीडियो, अब ये झन पूछा कि कौन गाँव हरे तोर ससुराल, हमन ना ब्लॉग वीडियो में बताबो अपन ससुराल के नाम ला, बिलासपुर में कहाँ रहिथन तेनो ला, ठीक? हेलो MR भाई, स्वागत है लाइव मा। किंग भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? यूट्यूब चैनल के तोरो बहुत सारा वीडियो वाल देखे हूँ, लाइक भी करे हूँ। हाँ, बने करे हस राहुल भाई, कमेंट भी करे करना। हेलो आयुषी बहन, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? खाना खा डारे? हाँ मधु बहन, हमन खाना खा लिए ना। अउ बता तैं, खाना खा लिए? अउ बताओ, बता ना नीलम बहन, तई बता डर। हेलो अजीत भाई, स्वागत है लाइव मा। सैडी, हेलो जी, हेलो। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? मौसम कैसे है भाभी? शत्रुघ्न भैया, हमर तरफ ना मौसम हा बदली करे है, हल्का हल्का धूप है। अउ बतावा, तुहार तरफ मौसम कैसे है भाई? हेलो राकेश भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? छोटकी मम्मी, तोर टूरा हा बहुत शरारती हो गए हे। हाँ भाई, वो बहुत ज्यादा। हेलो खुशीकर भाई, स्वागत है लाइव में। हेलो। हाँ, लाइव को लाइक करो भाई। हाँ भाई, राकेश भैया के बात मान लेवा, लाइव वीडियो लाइक करा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हेलो समीर भाई, हाय हाय। तोर लइका नाम है, एकर नाम प्रियांशु है। कौन गांव रहिथस भी? हमन कौन गांव रहिथन भाई, एला तो हमन अभी नहीं बता सकन, ब्लॉग वीडियो में बताबो। हमन बिलासपुर में रहिथन, ठीक है। और हमर गांव कौन सा है, एला ना हमन ब्लॉग वीडियो में बताबो, अभी तो नहीं बता सकत हन। अब बतावा तुमन कहाँ कहाँ से? राहुल भाई, ओ दे, वो लड़की पूछत रहिस नहीं चॉकलेट, तो दे चॉकलेट ला लाए हे दे। एक के चार वाला चॉकलेट पूछत रहिस हे, ते नहीं हरे। अजीत भाई, अच्छा, हाँ भाई, अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई सब कोई, और नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हाँ, मैं ठीक हूँ। इतना सब मोरे? ओकर निकाल। जय भगवान। हाँ, वही लग सिर्फ हमन बस खाबो। और नहीं खा बेटा, वो मिर्ची डाले हैं। मिर्ची डाले हैं। तेल दे। 108 लेन। हाँ, वही 108 वाला है। हाँ, सब बढ़िया। अब बता राकेश भैया, अतका दिन तक से ते कहाँ गायब रहे तेला? धूप छाँव। खरबूजा चॉकलेट ये ह। अपन गांव के का नाम कब बता, ब्लॉग कब बनाए कर दीदी? ले ना, ठीक है, हमन ब्लॉग जल्दी बनाबो, वही में बताबो। आ ले। कौन सा? तोर बोली हा बहुत बढ़िया है। अच्छा भाई, अब मैं सब लड़की ला उड़ा दूँ। काबर भाई, का दुश्मनी हो गए लड़की मन से जो उड़ा देबे? नीलम, नीलम। देख। ये मैं खाऊं। मोर चैनल हरे। अच्छा, तो तैं ना वही अपने चैनल से ना मोर वीडियो में, शॉर्ट वीडियो चाहे ब्लॉग वीडियो, कोई सा भी वीडियो में कमेंट करबे ना, तो मैं तोर चैनल ला पा जाहूँ। हाँ, नीलम से शुरुआत करहूँ। नहीं नीलम वाला कुछ मत करबे भाई। कौन है तोर जूठा? चल जा अब। हेलो, हेलो वर्मा भैया, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? कहाँ रहिथस दीदी? मैं हाँ छत्तीसगढ़ के हूँ भाई, अउ अपन घर में रहिथँव। अउ अपन गांव के नाम ला तो अभी फिलहाल मैं नहीं बता सकूँ। बिलासपुर ला जाना भाई, बिलासपुर में रहिथँव मैं, ठीक? हाँ, कमेंट कर देबे ना, भूलबे मत। खरबूजा चॉकलेट। हाँ। हाँ, तो साइकिल में घुस जाही मत। हव दीदी, अउ बता भाई। भैया, मैं तोर नाम ला तो नहीं ले सकूँ, काबर के मोर जेठ के नाम हे वो नाम हा, तो तोर नाम ला नहीं ले सकूँ, एखर ले तोला मैं हा वर्मा भाई बोलत हूँ। अउ का चीज हे? बस, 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 बस। इतना खाबे? कुछ दिनों में। का चीज नीलम बहन? राम राम जी, राम राम उमा शंकर भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? वेरमा, हाव, हाव, हाव। ओकर नाम ला ना मैं नहीं ले सकूँ भाई के। ट्यूशन। ठीक है। अतका हंस मत। हम चलना में जाने वाला लाइट जला दे, उनमें कितना हवा आथे। इहू में आथे, कितना अच्छा हवा आथे इहू में। चलो, उनमें कितना अच्छा धूप आथे, उनमें बारिश। कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भाई। अब बतावा तुमन कहाँ कहाँ से हो? रेमटी रेखा, रेमटा राहुल भाई। का हो गे ये भाई ला? कुछ नहीं है, इसने मस्ती मजाक करत रहिथे। मम्मी। मैं तो अपने घर से हूँ, हमन अपन घर ले हन भाई, का हमन बाहर से रहिबो? सक्ती से हूँ मैं, हाँ, अच्छा, सक्ती से हस उमा शंकर भाई। नीलम करना, कितना साल के हस नीलम बहन, बता दे, पूछत हे भाई ह। 28 हो गए, 23 मैं हूँ। 28 हो गए, 23 मई। हाँ, अच्छा, 23 मई को तोर बर्थडे रहिसे। अउ बता टेकू राम भाई, खाना पीना हो गिस तोर? हैप्पी बर्थडे एडवांस में नीलम। एखर तो बर्थडे निकल गे भाई। मोर ले बड़े हे रेमटी हा। त का सब कोई तोले छोटे रही, बता तो। हव, निकल गे बर्थडे। दीदी, आप मन चिकन खाते हो कि नहीं? हाँ, मैं खाथंव भाई, मैं काबर झूठ बोलंव, खाथंव तेला खाथंव बोलत हंव, मैं खाथंव। मोला बहुत पसंद हे, मैं खाथंव। तहूँ खाथस का? नहीं खांव मैं। त नहीं खास? तबे रगड़ी हस। तबे त भैंसी कस मोटाए हे। ता, तबे मैं भैंसी कस मोटाए हंव। हेलो रितेश भी, अदे काय कहत हूँ? भाभी जी, आप टॉफी खा रहे हो ना? हव, हव, खात रहे हंव। वो जो वट सावित्री वाला पूजा करिन हे ना, वही मन दिस हे। तो खात रहे। लाइक डन, thank you Ritesh भाई। हेलो भाई, हेलो रितेश भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? कौन गांव के हरस जी? मैं बिलासपुर से हूँ भाई। ओपी बाबा, हेलो जी, स्वागत है लाइव मा। यह कौन गांव के? आज मैं, हाँ, छत्तीसगढ़ बिलासपुर के हूँ। नीलम सिंगल हस का? बता नहीं, एक ठा आँखी वाली मनखे देखा, ए दे। दोनों आँखी देखा, घायल हो जाई। घायल हो जाई। दो नाम रेखा हवे का दीदी? पता नहीं भाई। हेलो दुर्गा चंद भैया, अउ बता सब बढ़िया? ए कौन है? ई ह मोर ननंद ए। हमर से, मोर से छोटे से ना, जस्ट मोर से जस्ट छोटे वाली मोर ननंद ए। तोर से छोटे, भोला से छोटे। आ? भोला से भी छोटे हस? सब ले छोटे। सब ले छोटे। हमर घर में ना, मतलब, चार भाई अउ तीन बहिनी ना, तो ए हा सातवां नंबर के, मैं हा पांचवा नंबर के, पांचवा नंबर के मैं हा। 50% साहू लोग नॉनवेज नहीं खाते। अच्छा, हमन तो खाथन भाई, काबर झूठ बोलिन। पीछू के कोन हरे? ए हा मोर ननंद हरे। अच्छा जी, हाँ रितेश भाई, साहू लोग नहीं, तेली लोग हैं हम। हाँ, हा, हा, हा। हाँ, वही तेली साहुआन, हाँ। जय श्री राम रितेश भाई। रितेश भाई, राकेश भैया तोला जय श्री राम बोलत हे। पहचानते हो रितेश भाई? अच्छा, रितेश भाई से बात करथस भाई। महू तोर से छोटे हों दीदी। तै कै साल के हस भाई? जय श्री राम योगेंद्र भाई। अच्छा, ए राकेश भाई ह योगेंद्र भाई, योगेंद्र नाम से भी चलाथे का? हेलो, आप कहाँ से हो? हमन छत्तीसगढ़, अनीस भाई, हमन छत्तीसगढ़ बिलासपुर से हन। अउ बता तै कहाँ से हच? हो योगेश भैया। अच्छा रितेश भाई, पहचान लिए। अच्छा राकेश भैया, तो रे योगेश नाम है, यस, योगेंद्र नाम है। रेमटा, बहुत दिन बाद मुलाकात हो रहा है भाई आपसे। अच्छा, दोनों कोई बात करत हा। आप मन बहुत हो जी, का करत हन जी हमन? कैसे हो योगेंद्र भैया? बता भाई, कैसे हस? मोर भाई ह रथे बिलासपुर में, गांधी चौक में। अच्छा जी, गांधी चौक में। हमन रहिथन तेन मेर गांधी चौक ह थोड़ा से दूर है भाई। तै कहाँ रहिथस उमा शंकर भाई? क्या हाल चाल है रितेश भाई? बता भाई, बता, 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 बता। हेलो, हेलो नीलम, हेलो। MSP, ते कोन सगा हच? मैं साहू हूँ भाई, साहू। रायगढ़ आने कभी भैया, ओ भैया चल देबे घूमे ला, ठीक? साइड ही, साइड ही। हाँ, बने बने ता रथों सक्ती मा। अच्छा, सक्ती मा रथों भाई, हाँ, बता। हाँ, बने बने ता। अउ बता ता, खाना पीना होगे, का सब्जी खाए हस? हेलो महेंद्र भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? ही जी, हेलो जी, हेलो। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? रितेश भाई बाय, इतना जल्दी बाय, कहाँ जाबे, का करबे? कोन कोन झगड़ा होवत हे? दोनों भाई लड़ाई होवत रहिन हे। मैं अभी सब बने बने वो दीदी मन। हाँ, रुद्रनाथ भाई, हमन सब बढ़िया बढ़िया। अउ बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया? का का करत हा? खाना पीना हो गिस? रुको रितेश भाई, बात करो ना। हाँ रितेश भाई, रुक ना, अतना जल्दी बाय काबर करत हस? कहाँ जाबे? हाँ? हेलो विष्णु भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब करा अउ कमेंट करा। नीचे जाना है योगेंद्र भैया। अच्छा ठीक है भाई। ए दे मोर भांचा, एकर कल बर्थडे, आज हैप्पी बर्थडे बोल देवा एला एडवांस में। ना भांचा, मोर संगवारी मन ला केक खवाबे के नहीं? बता ना। खवाबो। खवाबो? हाँ भाई, मोर भांचा के बर्थडे, सब कोई एडवांस में एला हैप्पी बर्थडे बोल देहा अउ अपन आशीर्वाद दीहा ना भांचा। ए भांचा, यहाँ तोला हैप्पी बर्थडे बोलत हे। हाँ, एडवांस में बोले ल कहे हंव। बाय दीदी, नेट खतम होगे। हाँ राहुल भाई, ले ठीक है, बहुत बहुत धन्यवाद सपोर्ट करे बर। हैप्पी बर्थडे जी कहते हो जी। हाँ। हाँ। ले thank you कह दे भांचा। Thank you. कल तोर साथ में रहिस ते गल्लारा बाई मन कहाँ हे वो दीदी? हाँ, ये मेरा। ओमन ना, अभी चे उनका भाभी, उनका चाची मन ना, वो करत रहिसे, का बोलथे, पूजा करत रहिसे। तो ओकरे साथ रहिसे, अभी तो आके एक झन बैठे रहिसे भाई। अभी चल रहिसे। हाँ, चलो। ले, ले जल्दी ले। मम्मा, मैं तो इसे टाइम नहीं चला। ले ना जल्दी। एक तो नंदरू है। ओहो, अति नौटंकी करथस तैं प्रियांशु। दे बेटा। दे, ले जल्दी, जल्दी ले, जल्दी। दीदी, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़, अमित भाई। Wish you a very, very happy birthday. ओ दे, तोला हैप्पी बर्थडे बोलथे। ऋषि, ऋषि, रितेश भैया, ओ दे हैप्पी बर्थडे बोलथे। Thank you कह दे, thank you मामा कह दे। चल बोल धन्यवाद कह दे, ले। धन्यवाद, जावत हँव कहथे। हेलो कैलाश भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई, जेन जेन लाइव वीडियो लाइक नहीं करे तेन मन, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा भाई। Happy birthday to. भाग गिस भांचा भाई, महेंद्र भाई। हाँ, का हो गए? अब बतावा भाई, कमेंट करा, कमेंट करा, अउ लाइव वीडियो लाइक कर लेहा। अउ लइका मन बने हे तुमन घर के? हाँ भाई, सब लइका मन बने बने हेवय, बढ़िया हेवय। अभी खेलत कूदत हे ओदे। का हो गए? का हो गए? दे दे ना भांचा। जा दे। बारिश हो रहा है क्या? बारिश नहीं होत हे भाई, वो तो सुबह 10 बजे होइस हे बारिश, अभी तो नहीं होवत हे। अभी बस हल्का हल्का, मतलब बदली छा गई एकदम से, का पता बारिश होही कि नहीं, नहीं पता। हेलो मंजू साहू, स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया? कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर। सब्सक्राइब और लाइक दोनों कर देहूँ जी। अच्छा जी, बहुत बहुत धन्यवाद। आवाज नहीं आथे दीदी। हाँ, आवाज ला बंद कर दे रहे मंजू बहन। हाँ, चलन तो। हाँ, हाँ। कौन कौन जाबो ता? हाँ, खेत जाबो बेटा। हाँ, ले ठीक है, तहूँ चुपचाप हो, रो मत, त तहूँ लेगहूँ खेत, ऐसा नहीं लेगहूँ फिर। जब तक से खेल, हाँ? तो चुप हो, नहीं रोबे त लेगहूँ। खाना होगे दीदी? हाँ बहन, होगिस हमर खाना। अउ बता, तोर खाना होगिस? घूंच ना बेटा, लेगहूँ तो तहूँ लेगहूँ। तै बता टेकुराम भैया, खाना पीना होगे तो? का सब्जी? हमार घर करेला सब्जी, करेला। तै का सब्जी खाए हस? अउ कहाँ के हस? कहाँ से हच? हेलो चांदनी बहन, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो दीदी, हेलो बहन, हेलो। हाँ, कहाँ से हस मंजू बहन तैं हा? चल, हम कमल फूल तोड़ेबो। हाँ, जावा कमल फूल टोरिहा। करमत्ता भाजी, बढ़िया हे भाजी खाए हस तैं हा। अउ बता चांदनी बहन, तोर खाना पीना हो गिस, का करत हस? मैं दुर्ग से हूँ, बढ़िया हे जी। अउ बतावा? हाँ दीदी, सब बढ़िया। हाँ चांदनी बहन, अउ बता, खाना हो गे, का सब्जी खाए हस? कैसे हो? हमन बढ़िया, बढ़िया हन। अउ बता, तुमन सब बढ़िया, बढ़िया? दुर्ग से कहाँ? अब दुर्ग से कहाँ वाला, वही जानही भाई। अब दुर्ग बता दिस त मैं नहीं पूछे हँव उतना ज्यादा। कितना देरान जेठानी हो दीदी? हमन चार ठन हन बहन, मतलब चार देरान जेठान हन हमन। राजकिशोर, हेलो राजकिशोर भैया, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया, बढ़िया? मुनगा सब्जी दीदी। चुप ना ता, लेगहूँ, चुपचाप रही ना, मैं तोला लेगहूँ भाई। लेगहूँ तो। एक बात बताओ, तोर सास हर गारी नइ दे का तोला लाइव वीडियो मा आथे करके? मैं अपन सास से बात करवाऊँ का तुमन ला? नहीं दाई, ये देख अपन सास के घर मा हवे दे। नहीं देवा भाई, काहे गारी दी? का मैं गलत काम करत हूँ का, बता? तुही मन बतावा, मैं गलत काम करत हूँ तो मोला गारी देही। देखो इसको क्या हालत हो गया। दीदी सब बढ़िया। अउ बतावा, खाना पीना हो गे? कमेंट करना हे ना तो अच्छे से करे करा, ऐसा मत करे करा भाई। आपका लाइव वीडियो में आती हूँ तो टाइम आउट कर देता है राहुल। हाँ बहन, वो राहुल भाई है ना, वो सूरज भाई भी ला का बोलथे, टाइम आउट कर दे रहिसे, तो वो बोलत रहिसे कि दीदी मैं आज के बाद तो लाइव वीडियो में नहीं आऊँ, क्योंकि तो मोर का कसूर हे बता। चांदनी बहन, तुमन एक दूसरे से बात करथा, ओकर बाद टाइम आउट कर देथे, तो मैं का करँव, मैं तो नहीं करँव ना भाई। तो मोर से तुमन दुश्मनी मत करे करा भाई, मोर लाइव में आए करा, मोला सपोर्ट करे करा। ले मैं मना करहूँ, हाँ, मत करबे अइसे कहिके। हेलो राम भैया, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? जय जोहार मोर मयारू दीदी, जय जोहार मोर भाई। कौन सा कमीना हर गलत कमेंट, ओला टाइम आउट कर दिए हम वो दे। मना करना। हाँ, हाँ, चांदनी बहन, ओला मैं मना करना कि टाइम आउट मत करे कर, मत करे कर। ये सब। ए, हल्ला मत करा ना भाई, थोकन आऊ, ता तो हम चल देबो खुदे। अउ बता राम भाई, अउ बता चांदनी बहन, तैं हा? ओ हा टाइम आउट करथे बहन, मैं नहीं करँव, ओला मना भी करथँव, आए करा लाइव मा, ठीक हे? आप कहाँ से हो दीदी? मैं ह छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बता तैं कहाँ से हस? हेलो दीपक भाई, बोलो ना, बोला तो हाँ जी, तो हम बताओ। हाँ। मम्मी, टाइम छोड़ दे ना। हेलो दीदी, हेलो पूजा बहन, अउ बता सब बढ़िया? कैसे, कहाँ चल रहे हो? सबका टाइम आज ता तुरंत। हाँ, सब बढ़िया हे। कैसे राम भाई फोन नहीं उठाए हस तैं हा? चल, हो गए। हाँ, हाँ, चला। मोरो ये रख ना। नीचे जगह होती। राजू भाई, कपड़ा वाला सब नहका देबे ना, तब मैं बस जात हन। कोनो लेके हन। कब लगाए हस त दीदी? मैं हा, तैं लगाए हस ना, ओकर बाद लगाए हँव भाई, मैं लगाए हँव त फोन, तैं लगाए हस त फोन नहीं उठिस हे, फिर मैं लगाए हँव फोन। चलो, करा को पानी रख लेथन ना बॉटल में। चाय पी के बस के आत हूँ। पकड़ मोर मोबाइल ला। भड़ाभड़ होत हे, गरजत हे वो, आधा घंटा में गंजा जाही। चला ना, गांजे लग गया। धान बेचे बर कैसे अगुआ हो जाता? चले। चल। चला गांजी हा। रचिया खरही नान नान के दे जा। ए ले ता। हाँ? चप्पल तो नहीं पहने हैं, चप्पल लाए थे। चलो ठीक है, हमन अभी खेत जावत हन, बाद में बात लाइव आबो, हैं? अभी रखत, एक चप्पल लाना लग के जल्दी। नहीं जाना। हाँ, हाँ। कहाँ जात हा दीदी? अच्छा, हाँ, हाँ, याद आ गई दीदी। हाँ, ठीक है, चलो, ठीक है, बाय बाय। बाय बाय, देव। जल्दी पहना ओला। आ ले, आ ले, मोबाइल आओ।